प्रेम से बोलो शिव गुरु भगवान की जय। नीलम दीदी हरेंद्र भैया की जय। सब श्रोता समाज की जय। आई छठ के दिन नियर आई जाता आ छठे में हमनी के अपन फटाफट में शिव गुरु के चर्चा लागल बा। आ गुरु जी छठ के घाट पर पहुँचल बानी तो कैसे कहत अरी एगो शिष्या कैसे हो सुनी ना ये सैया नाही धीरे धरब शिव गुरु के चर्चा करब गुरु के चर्चा करब शिव गुरु के चर्चा करब सुनी ना ये सैया नाही धीरे धरब गुरु जी के चर्चा करब गुरु जी के चर्चा करब गुरु जी के चर्चा करब चाहे रउआ कुछो हमके बोलत रहब गुरु जी के चर्चा करब गुरु जी के चर्चा करब गुरु जी के चर्चा करब संगे संगे रउओ हमारा बैठे पड़ी गुरु जी के हाथे जोड़े गुरु जी के हाथ जोड़ी गुरु जी के हाथ जोड़ी गैया के गोबारा से आंगना लिपाइया जे भोरे भोरे आइया जे भोरे भोरे लिपाइया जे भोरे भोरे सुनी ना ए सैया नाही धीरे धरब शिव गुरु के चर्चा करब गुरु जी के चर्चा करब गुरु के चर्चा करब गुरु जी लाया सहनी लगैबे करब दिया ना जरैबे करब दिया ना जरैबे करब दिया ना जरैबे करब नीरज प्रिय के घर ही बोलाई के हम गीतिया गवैबे करब गीतिया गवैबे करब गीतिया गवैबे करब सुनी ना ए सैया नाही धीरे धरब गुरु जी के चर्चा करब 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 प्रेम से बोलो शिव गुरु भगवान की जय। प्रेम से बोलो शिव गुरु भगवान की जय। नीलम दीदी हरेंद्र भैया की जय हो सब श्रोता समाज की जय हो आई हमार कविता दी के घर में शिव चर्चा रखाइल बा वही में एगो भजन हम गावत तानी बड़ा सुंदर सुनाओ कैसे कहे के बा कैसे कि हमारे आंगना में ओइले महादेव हो की भाग हमर जाग गइले जय हो कहे के कैसे बा कैसे हमारे आंगना में ओइले महादेव हो की भाग हमर जाग गइले हमरा आंगना में आइले महादेव हो की भाग हमर जाग गइले हमारे आंगना में ओइले महादेव हो की भाग हमर जाग गइले हमर आंगना में आइले महादेव हो की भाग हमर जाग गइले जाग गइले हो सखी जाग गइले जाग गइले हो सखी जाग गइले जाग गइले हो सखी जाग गइले हमारे आंगना में ओइले महादेव हो की भाग हमर जाग गइले हमरा आंगना में आई
उठा के बोली जा हर हर महादेव। जय हो। प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय हो। शिव गुरु भगवान की जय हो। नीलम दीदी हरेंद्र भैया की जय हो। ए कविता दीदी, हाँ जहाँ शिव चर्चा होला नु हाँ उ धरती के भी भाग जाग जाला हाँ, कि गुरु भाग के जाग चर्चा जाला। सुने के मिलल हा। जय हो जय हो। यही पे एगो चर्चा याद आइल ह दीदी। हाँ हमू सुनावत तनी रउआ लोग के आशा बनना बल्कि पूरा भरोसा बा जय हो कि जय रउआ हो। लोग के प्यार और आशीर्वाद जरूर मिली। मिली मिली। धन बा धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। जय हो। कैसे कैसे? धन बा धरतिया के भाग, धन बा धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। धनबाद धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। धन बा धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। धनबाद धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। जहाँ शिव चर्चा होला, जहाँ शिव चर्चा होला। जहाँ शिव चर्चा होला। जहाँ शिव चर्चा होला। उहे बाटे काशी परे आग जहाँ शिव चर्चा होला। उहे बाटे काशी परे आग जहाँ शिव चर्चा होला। धन बा धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। कहे के बा कैसे? कि धरती के भाग जाग जाता शिव चर्चा सुन के। कैसे कैसे? तो हमनी के कितना भाग जाग जाइए दीदी चर्चा करके। कहे के बा कैसे? फल फूल चढ़े कलसा बड़ा निक लागे जलसा। बड़ा नीक लागे जलसा। बड़ा नीक लागे जलसा। फल फूल चढ़े कलसा बड़ा निक लागे जलसा। मनवा में जागे अनुराग जहाँ शिव चर्चा होला। मनवा में जागे अनुराग जहाँ शिव चर्चा होला। धन बा धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। धनबाद धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। और कहे के बा कैसे कैसे? इनका से आचर पसार के दया मांगी जा, मांगी जा मांगी जरूर मिली जरूर मिली। किस्मत के भाग जाग जाई। हो जाई। कहे के बा कैसे? शिव जी से दया मांगी छनही में किस्मत जागी। चढ़े से दया जागी। छनही में किस्मत जागी। शिव जी से दया मांगी छनही में किस्मत जागी। बनल रहे से नूरा सोहाग जहाँ शिव चर्चा होला। बनल रहे से नूरा सोहाग जहाँ शिव चर्चा होला। धन बा धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। धनबाद धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। धन बा धरतिया के भाग जहाँ शिव चर्चा होला। तो हमनियों के मिलजुल के चर्चा करब जा आ चर्चा सुनब जा तो हमनियों के किस्मत जरूर बदल जाई। बोली प्रेम से शिव गुरु भगवान की जय हो। प्रेम से बोली शिव गुरु भगवान की जय हो जय हो। नीलम दीदी हरेंद्र भैया की जय हो। सब श्रोता समाज की जय हो। कहे के बा कैसे बहिन लोग कैसे? बड़ा दुख से बाप मतरी अपन बाल बच्चा के पोसे ले। हाँ बेटा के पढ़ा लिखा के उ लायक बनावे ले, सब दुख सह के हाँ अपन बाल बच्चा के दुख ही ना करे ले। ना करिले। बियाह के बाद पतो है ऐसा ना जाता रिसन कि सास ससुर के जियल घर में मुश्किल हो जाता। तो ऐसा ही एगो गुरु बहिना बाड़ी आ शिव गुरु से कैसे गोहार लगावतारी। कैसे? अरे निमन मिले
हित होखे निमन जरो आ शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। कहे के बा कैसे कैसे अरे निमन मिले हित होखे निमन जरो निमन मिले हित होखे निमन जरो अरे निमन मिले हित होखे निमन जरो आ शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। आ शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। और कहतरी कैसे बड़का के त बियाह कइनी हाँ हर घर में आग लगा के रख देलस मंझिलका के बढ़िया दी है शिव गुरु कहतरी कैसे कैसे एगो पतोहिया आइल घर में दिहल से आग लगाई दिहल से आग लगाई हो दिहल से आग लगाई। सास ससुर के सेवा का करी पटे न भाई भाई पटे न भाई भाई हो पटे न भाई भाई। एगो पतोहिया आइल घर में दिहल से आग लगाई सास ससुर के सेवा का करी पटे न भाई भाई। कितना दुख से पोसले बानी मिटे नहीं रो कितना दुख से पोसले बानी मिटे नहीं रो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। और कहतिया का कैसे कहतिया कि नायका जमाना हो जमाना बा ए बुढ़ियो हाँ। अरे कहला में ना रहब ना रहो अरे दहेज लेके आइल बानी आइल बानी। बाबूजी हमर पैसा किनले बाड़े किनले बाड़े। हमरा जैसे मन करी वैसे रहब वैसे रहब। तहरा आवक में आवतनी कैसे कैसे कहतिया कैसे कहे कि हई नवका जुग के एको न बतिया मानब कही के भया नवका हो के कर बतिया मानो। आइल बानी दहेज लेके अपने मन से रहब अपने मन से रहब हो अपने मन से रहब। कहे कि हई नवका जुग के एको न बतिया सहब आइल बानी दहेज लेके अपने मन से रहब करिले निहोरा हम जोरी रउआ से दसनो कैली निहोरा हाथ जोड़ी रउआ से बसलो। करी निहोरा हम जोरी रउआ से दसनो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। शिव गुरु सेवा करे वाली हमके दीह तू पतो। प्रेम से बोलो शिव गुरु भगवान की जय प्रेम से बोलो शिव गुरु भगवान की जय हो माता पार्वती की जय हो नीलम दीदी हरेंद्र भैया की जय हो सब श्रोता समाज की जय हो सब गुरु भाई बहिना लोग की जय हो। कहे के बाए दीदी लोग कैसे गौरा जी हाँ अपना नैहर गइल बड़ी आ कहतरी हाँ भोला जी के छोड़ के अपना नैहर गइल बड़ी। जब भोला जी दोबारा लियावे गइल बनी विदाई करवावे गइल बनी तो माई से कहतरी कि अरे माई रे अरे माई हम फिर से ससुरा ना जाइब ना तो ये अड़भंगिया
ई अड़ भंगिया रोज रोज भांग धतुरवा पिसवाई हमरा ले। का भाव लागता? कैसे? हम नाही जाइब माई फेर से ससुरवा हो की रोज रोज पीसे परी। जय हो। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। कहा तारी कैसे? कैसे? हम नाही जाइब माई, हम नाही जाइब माई फेर से ससुरवा हो कि रोज रोज पीसे परी। जय हो। कि रोज रोज पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। हम नाही जाइब माई, हम नाही जाइब माई फेर से ससुरवा हो कि रोज रोज जय हो। कि रोज रोज पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। औरू कहतरी कैसे? माई रे हाँ। ई अड़ भंगिया अपने तो बैठल आराम करेला। हाँ। हमारा काम धाम से कहूँ सवास ना मिलेला कि तनी हम आराम कर ली। कहतरी कैसे? कैसे? नाही सावास मिले कबो काम धाम से। सब काम धाम से हो काम धाम से। अपने रहेले भोला बैठल आराम से। चल आराम से हो माई चल आराम से। नाही सावास मिले कबो काम धाम से। काम धाम से हो बाबो काम धाम से। अपने रहेले भोला बैठल आराम से। माई चल आराम से हो माई चल आराम से। गांजा भांग पी के रहस, गांजा भांग पी के रहस अपने में चुरवा हो कि फिरू तुरवा हो कि रोजे रोजे पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोजे रोजे पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज पीसे परी। औरू कहतरी कैसे? कहतरी की के तनाल कही बाटे जिंदगी में दुख हो। कौ दिन दुख हो हम दिन दुख हो। आज ले न जननी हम ससुर के सुख हो। ससुरा के सुख हो ससुरा के सुख हो। के तनाल कही हम जिंदगी के दुख हो। दिन दिन दुख हो। आज ले न जननी हम ससुर के सुख हो। ससुरा के सुख हो ससुरा के सुख हो। अन्न से न भेंट खाले, अन्न से न भेंट खाले जहर महुरवा हो कि रोज रोज जय हो। कि रोजे रोजे पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोजे रोजे पीसे परी। भंगिया धतुरवा हो कि रोज रोज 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 पीसे परी। प्रेम से बोलो शिव गुरु भगवान की जय।